अनबन होथे कलह, बहसबाजी, नाराजगी भरे सहमति और नाराजगी के गुप्त भावना। ये सबले खतरनाक हिस्सा हवय नाराजगी के गुप्त भावना। काबर के अइसने तब होथे, जब लोग मन ह सब ठीक-ठाक होए के ढोंग करथे, फेर गुप्त रूप म ओकर दिल के गहराई म कड़वाहट अउ नाराजगी होथे, अउ मौका मिलथे त व्यर्थ के बात अउ आलोचना करथे अउ अनबन विनाश करथे। शैतान ऊ बुरा आत्मा के उपयोग करथे बिहाव बर्बाद करे बर, अउ मोला विश्वास हवय कि अनबन ह बड़ व्यापारी के बर्बादी के जड़ होथे। काबर कि मैं नइं मानथों कि हमन फल फूल सकथों जिहां शांति नइं होथे। बड़ गिरजा बर्बाद होथे अनबन के कारण। हमर आराधना अभिषेकित नइं हो सकथे, जब हमर मन द्वारा गाए गीत मनोहर होवय, फेर आराधना के दल म आपसी अनबन होय, एक इंसान दूसर ला ईर्ष्या से देखय अउ कहे कि मोला आराधना के मार्गदर्शन करे ल चाही, तोला नहीं, मैं तुमन ले बने गाथों, ते मोर संग दुर्व्यवहार करे रहेस, आप मोला वो कभो नहीं करे ल दे। तो लोग मन ऊपर अभिषेक नहीं होथे परमेश्वर के वचन ग्रहण करे बर। यदि ओमन जाके बैठ जाए कुर्सी ऊपर अउ आंकत रहिथे या आलोचना करत रहिथे पादरी के या ओकर द्वारा सर्विस के समय के, अउ लोग मन ह आश्चर्यजनक चीज ढूंढ लेथे बुदबुदाए अउ शिकायत करे बर। हमन ला समझना चाही कि हमन ला कतेक बड़े आशीष मिले हवय कि हमन आजादी ले अइसने जगह ऊपर आकर पूरा हफ्ता वचन सुन सकथो। हमन ला अनबन ला अपने से दूर रखे ल चाही। अउ मान लेवव कि एक अखबार होतिस जे पर्दाफाश करतिस अनबन के, अउ ऊ बाजार म आतिस महीना म एक घांव, ओमे शायद ए तरह के खबर होतिस, मुख्यांश होतिस, बाइबल कॉलेज जाए वाले जोड़ा ह अपन सबो कुछ गंवा दिस आग म। परमेश्वर ह चेतावनी दे रिहिस, फेर ओमन अनसुना करिस। मसीही व्यापारी दिवाला निकले पर अचंभित रह गिस, जब ओकर मन से ओकर कामगार मन के अनबन के बारे म पूछे गिस। ऊ कहिस कि ओकर जिम्मेदारी नइं रिहिस ऊ मसला संग निपटना। एक किशोर व्यापारी नशेड़ी बन गिस, ओकर अनुसार ओला अपन दाई-ददा में परमेश्वर नइं दिखथे, ओला दिखथे अनबन। मार्गदर्शक मन म अनबन के कारण गिरजा खत्म हो जाथे। एक जोड़ा मन ला नइं मिलिस ऊ विरासत जेकर ओमन से वादा करे गे रिहिस वचन में, काबर कि ओमन ऊ आलोचना ला अनदेखा करिस, जे ओला परमेश्वर ले मिलिस ऊ अनबन के बारे म, जे ओकर बिहाव में रिहिस। विकासशील मसीही स्कूल बर्बाद हो गिस। पवित्र आत्मा के अनुसार उहाँ के शिक्षक मन म आपसी अनबन रिहिस। देखो, मैं एक ऐसे गिरजा के हिस्सा रहे हवं, जे बर्बाद हो गे रिहिस अनबन से, अउ मैं जानथंव, उहाँ एक बड़ बेकार बात होत रिहिस। यदि लोग मन ला बने तरह ले सिखाए नइं जाथे अनबन के खतरा के बारे म, ये कोनो साधारण से शिक्षा नइं हवय। अनबन खतरनाक होथे, हमन ला ओकर संग ऐसे सलूक करे ल चाही, जैसे ऊ जहर होय। मोला श्रद्धा युक्त भय हवय अनबन से। बड़ घाव लोग मन के जीवन म कुछु होथे, जेला कोनो समझ नइं सकथे, काबर कि ओमन हर हफ्ता गिरजा जाथन। ओमन बड़ बने लोग मन हवय, ओमन ला बढ़िया सीट दिखथे अउ अभिवादन सबो करथे, अउ हमन ला सत्य में पता चलथे, ओकर घर के एकांत म अतेक समस्या पल रहे होथे, जेकर से ओ निपटे नइं रहे होथे। ई महत्वपूर्ण नइं हवय कि हमन सप्ताह में कतेक दिन गिरजा जाथन अउ पूजा करथन। बलिदान से भरे अइसने दिन, जेमे अनबन होय, खुश नइं करथे प्रभु ला कभो भी। आमीन, आमीन। सहमति में शक्ति होथे, असहमति में कमजोरी होथे। देखो, लोग मन संग मित्रतापूर्वक रहना आसान नहीं है, अउ ई अइसने काम नहीं है जे संयोग ले हो जाही। ई केवल तब होही जब हमन ओला जानबूझ के करबो तभो, अउ हमन केवल तब जानबूझ के अइसने करे के फैसला करथन जब हमन ला समझ आथे हमन का गवाबो यदि हमन समर्पण नहीं करबो शांति बनाए रखे के अपन जीवन अउ अपन संबंध म। आपके बहस नहीं हो सकथे यदि एक या दू लोग मन घमंडी नहीं होही। बाइबल म लिखे हवय, अपन ला विनम्र करो परमेश्वर के शक्तिशाली हाथ के नीचू। ओमन ला अपन ला उठाए देवव, ओकर अपन तरीका अउ अपन समय ऊपर। आप ला आश्चर्य होही, आप कतका बहस ले बचहू यदि अपन मन के रुख ला अउ विनम्र बनाहू अउ हमेशा ई माने के बजाय कि आप सही हवव अउ दूसर सबो झन गलत, आप ला अपन विचार म निश्चित करना हवय कि आप हर चीज के बारे म सही नहीं होथव। जरूरी नहीं हर घांव हमर बात माने जाए। मत्ती 18:19, आओ देखो सहमति के शक्ति के बारे में का लिखे हवय, कतेक प्रार्थना करना अउ ई चाहत हे कि ओकर प्रार्थना पूरा होए। बाइबल हमन ला सिखाथे। कि ऊ तरीका मन से एक जेकर द्वारा हमन जे चाहेन प्राप्त कर सकथन, ऊ ई कि हमन ला कोनो ला ढूंढना है जेकर संग हमन सहमति हवन। केवल कभो कभार नहीं जब हमन ला चमत्कार के जरूरत होथे, बल्कि हमन ला रहिना हवे सहमति में। फिर मैं कहिथों, यदि तुमन में से दू झन पृथ्वी पर कोनो बात बर जेकर से मांगे एक मन के होवो, सहमति म होवो, मेल में होवो, त ऊ मोर ददा के ओर ले जे स्वर्ग में हवय, ओकर बर हो जाही। काबर कि जिहां दू या तीन मोर नांव ऊपर इकट्ठा होथे, उहां मैं ओकर बीच म होथंव। आप समझ सकते, ये कतेक अद्भुत वचन हवय। मैं ह एकर आगू टिप्पणी लिखे हवं, वाह। एक बने वचन हो, यदि कोनो दू झन, यदि परमेश्वर दू झन ला ढूंढ सकय, जे कोशिश करे वाले हवय, जे समर्थन करय, मित्रता पूर्वक रहे के अउ अनबन ला दूर रखे के, अपन मन से, अपन दिल से, अपन बातचीत से अउ अपन जीवन से घलो यदि ऊ प्रार्थना करही, त परमेश्वर महान काम कर सकथे, काबर कि एक झन से 1000 दुष्ट आत्मा मन भागथे, अउ दू झन से 10,000। आप कल्पना करो, यदि चार झन सहमत होही, त कतेक दुष्ट आत्मा ला भगाही। का होही यदि चार झन अइसे होही, जे सहमति म रही? देखो, मोला बड़ पहिली सहमति के प्रार्थना के बारे म सिखाए गे रिहिस, फिर मैं ओकर अर्थ समझे रहेंव। यदि हमन ला चमत्कार चाही, त दो झन सहमत होना जरूरी है। ए बिल्कुल बकवास हवय। आप सबो हफ्ता अपन पादरी के बारे में फालतू बात करके डॉक्टर ले बुरा रिपोर्ट मिले, तो ओला अपन संग चमत्कार बर सहमत होए बर नहीं कह सकथव। मैं बढ़िया प्रचार करथव, थोड़ा तो दिखाओ मोला। फिर यदि आप ओकर संग हर समय सहमत रहे के कोशिश करहू, अउ जब आप कोनो ला ओकर बारे में व्यर्थ के बात करत सुनहू, कुछ बुरा बात, तो आप मुड़ के ओला कोनो भला बात से ढक दूहू। कोशिश करहू सहमत रहे के अपन परिवार के लोग मन संग आवश्यकता ले अधिक करहू, सम्मान करहू। सहमति के बारे म परमेश्वर के सिद्धांत ला आप क्रोध, कड़वाहट, नाराजगी, ठेस अउ अनबन ला अपन जीवन से बाहर रखहू। फिर जब हमन ला चमत्कार के जरूरत होही अउ हमन उ लोग मन संग प्रार्थना करबो, जेकर संग सहमत होबो, त शैतान के प्रवेश करे के कोनो रद्दा नइ होही। बाइबल म लिखे हवय कि सूरज ला अपन क्रोध म डूब जाए झन देवव। यदि आप कोनो से नाराज हवव, त सोए जाए से पहिली ओकर संग शांति बहाल करव। लिखे हवय, शैतान ला झन देवव ई तरह ले पाँव जमाए के मौका। जानत हव, जब ओला पाँव जमाए के मौका मिलथे, त का होथे? तब वो किला बना लेथे। कतेक घांव आप उ व्यक्ति से नाराज सुते जाथो, जे सुते रहिथे आपके बगल म? मैं घलोक जीवन म अइसने बड़ घांव करे हंव, मैं ह बड़ बुरा काम करे हंव। गद्दा किनारे पड़े रहितेंव, डेव से कंबल ना मांगतेंव, रात भर कांपत रहितेंव अउ व्यथित होतेंव। उ खर्राटा भरथे अउ मीठा सपना म खोए होथे। अब आप बताओ, का आप क्रोध में सुते हैं? हे प्रभु, ये त बड़ ज्यादा लोग मन हवय। तब त परमेश्वर आज आप ला सही जगह ऊपर लाए हवय। हमन ला ओला गंभीरता ले लेना शुरू करना है, जे परमेश्वर के वचन सिखाथे। अउ यदि परमेश्वर कहाय, "अइसे झन करो," फिर हमन ला उ नइ करे के समर्पण करेल चाही। केवल तेकर सेती परमेश्वर हमन ला मना करथे, भई, मना करथे। आमीन। बड़ खतरनाक होथे क्रोध म सुते जाना। हमन शत्रु बर एक द्वार खोलथन, जब हमन क्रोधित सुते जाथन। मैं आपके जगह होतेंव तो अहंकार भुला के वो इंसान करा जाके कहतेंव, "देखो, मैं नहीं चाहत हूँ कि हमन झगड़ेन, मैं शर्मिंदा हवंव, मोला क्षमा करो, हमन ला शांति कायम करेल चाही।" अपन ला विनम्र बनावव, शांति बनाए अउ कायम करे वाला बनव। या आप हठी बन के कह सकथव, "मैं अइसे कुछु नहीं करे वाला हवंव।" ठीक हवय, फेर एक अउ रात के नींद गवाओ, फेर आप ला सिर दर्द होही, आप दुखी होहू, शत्रु बर द्वार खोलत रहू, अउ फेर आप सोचहू, काबर आपके जीवन में कुछु काम नहीं करथे, चाहे आप हर रविवार गिरजा जाथव, आप करा कुछु सीडीज हवय। आमीन। तेकर सेती हमन ला सहमति म रहे के कोशिश करे चाही, काबर कि सहमति म शक्ति होथे। हमर घर म अभिषेक होना जरूरी हवय, जेला हमर बच्चा मन महसूस कर सकेन। आप ला अभिषेक के जरूरत हवय, बुद्धिमान अउ रचनात्मक विचार मन बर। परमेश्वर उहाँ कुछु नइ कर सकथे, जिहाँ बिल्कुल शांति ना होय। चलो, एक मिनट, लूका 10 देखथन। जब मैं ह बड़ साल पहिली उ जानेव, जे मैं आप ला बताए जावत हंव, मोला बड़ ज्ञान मिलिस। अउ उ मोर बर बहुत महत्वपूर्ण रहिस, अतका साल म मैं बतावत हंव। लूका 10:1, अउ ई बात के बाद प्रभु ह 70 अउ मनुष्य नियुक्त करिस, अउ जे जे नगर अउ जगह ला ओ आप जाए म रहेंव, उहाँ ओला दू दू करके अपन आगू भेजिस। एकर कल्पना करव, यीशु ह भेजिस अपन चेला मन में से 70 झन ला, ओला जेला उ सिखात रिहिस, अउ ओमन ओला शहर म जाके सेवा शुरू करे बर कहिस। अउ ओह ओकर से कहिस, "पक्का खेत बड़ हवय, फेर मजदूर थोड़किन हवय। तेकर सेती खेत के स्वामी से बिनती करव कि ऊ अपन खेत काटे बर मजदूर भेज देवय। जावव, देखव, मैं तुमन ला भेड़ मन के नाई भेड़िया मन ला बीच म भेजथंव। तेकर सेती न बटुआ, न झोली, न जूता लेवव, अउ न रद्दा म कोनो से नमस्कार करके रुकावट लावव।" ओकर ई मतलब नइ रिहिस कि बाहिर जाके मित्रतापूर्वक झन रहव, बल्कि ध्यान केंद्रित रखव। जे कोनो घर म जावव अउ ध्यान देवव, जे कोनो घर म जावव, पहिली कहव कि ई घर के कल्याण होय, ई परिवार ला उ सबो दुख मन से मुक्ति मिलय, जे पाप के कारण होथे। यदि उहाँ कोनो कल्याण के योग्य होही, त तुहर कल्याण ओकर ऊपर ठहरही, नइं त तुम्हर करा लौट आही। ओकर घर म रहव अऊ जे कुछू ओकर से मिलय, उही खावव पीयव। काबर कि मजदूर ला अपन मजदूरी मिले ल चाही। घर घर ना फिरव। फेर ओकर बाद ऊ आगू कहिथे, "फेर जे नगर म जावव अऊ उहाँ के लोग मन ह तुमन ला ग्रहण ना करय, तुमन ला पसंद ना करय अऊ तुमन ला उहाँ देखे ल नइं चाहय, तब अपन पाँव के धूल झाड़ के आगू बढ़व, काबर कि तुमन उहाँ कुछू भी करे के काबिल नइं हो।" मोला दिलचस्प लगथे, जब ओह ऊ लोग मन ला भेजिस, कहिस, "पहिली तो तुम्हर काम करे के आधार होय चाही, सुते बर कोनो जगह होय चाही, तुहर खाए बर जगह होय चाही, ताकि तुमन रात के लौट के आराम कर सकव अऊ निश्चित करव कि तुमन ला मिलय एक शांत जगह, जेला आधार बना के काम कर सकव।" काबर कि यदि ते नइं रहबे शांति के बीच म, त ई ऊ काम भी बाधा डालही, जे करे बर मैं ह तोला भेजे हवं। एकर से ई सीखे हवं कि मोर जीवन ऊपर एक बुलावा हवय, अऊ परमेश्वर मोला कुछ करे बर देवत हे। अऊ मैं चाहत हवं शक्तिशाली होवय, जब मैं यहाँ खड़े हों अऊ आपसे बात करंव। मैं चाहत हवं मोर शब्द परमेश्वर के अभिषेक ले भीगे होवय। मैं लोग मन से हमेशा कहथंव, मैं कोनो विचित्र काम नइं करथंव, मैं केवल बोलथंव अऊ आशा करथंव कि लोग मन एक इमारत म ठूस-ठूस के भरे हवय, मोला सुने बर 6 या 7-8 घंटा बर, 3 दिन के समय म, त ई इहाँ कि ऊ न केवल इहाँ दोबारा आए चाहे, बल्कि ऊ ओला अऊ पाए चाहे, सीडी, डीवीडी अऊ किताब म, जेला ऊ साथ ले जा सकय। अऊ एकर कारण ई नइं हे कि मैं बड़ वाकपटु वक्ता हवंव अऊ मोर आवाज बड़ मीठा हवय, बल्कि परमेश्वर के अभिषेक हवय। 35 साल तक वचन के प्रचार करके मैं कुछ काम जाने हवं, जे मैं कर सकथंव अभिषेक ला बढ़ाए बर, अऊ मैं जाने हवं कुछ काम जेला करे में परमेश्वर के अभिषेक ला तुरंत रोक भी घलो सकथंव। मैं इहाँ खड़ा होके ढोंगी बन के उही सबो बात कह सकथन, फेर ऊ आ नइं सकही आपके दिल म वइसने जइसने ओमन करथे जब ओकर ऊपर अभिषेक होथे। सोचो, आपके जीवन म का होही यदि आप कोशिश करहू शांति बनाए रखे के अपन घर म, फेर यदि आप ला जरूरत होही परमेश्वर के चमत्कार के, अऊ आप प्रार्थना करहू ओकर मुकाबला में, जब आप झगड़ा, बहस अऊ कलह के बीच में होवय, अऊ आप एकांत म एक तरीका ले जीवव अऊ फेर शनिवार ला गिरजा जाके प्रभु के स्तुति होवय, परमेश्वर के महिमा होवय, धन्यवाद यीशु, हालेलुया। घर लौट के पूरा हफ्ता लड़े के बाद इतवार परमेश्वर के महिमा होवय, धन्यवाद यीशु। मैं जानथों कि अइसने होथे, बेशक सबो संग नहीं होथे। बड़ झन नहीं समझ पाथे एकर अहमियत ला। हमन तबाह होथन ज्ञान के कमी के कारण। मोर विचार ले हमर बर जरूरी हवय कि कबो-कबो हमन में परमेश्वर के डर डाले जाए। अऊ मैं कोशिश नहीं करथों आप ला डराए के, फेर मैं आप ला सावधान करे ल चाहथों कि यदि आप अपन जीवन से अनबन ला दूर नहीं रखहू, त ई बड़ भूल होही, काबर कि आप खोलथव एक द्वार शत्रु के बर, अऊ 1 पतरस 3:10-11, जे मोर मनपसंद वचन हवय, जेला मैं ह इस्तेमाल करे हवं बड़ ज्यादा अपन शिक्षा म, हमन ला बताथे कि हमन ला तीन अलग संबंध म शांति के जरूरत होथे। हमन आयत 10 ले शुरू करबो, काबर कि जे कोनो जीवन के इच्छा रखथे अऊ बने दिन देखे चाहथे, वो अपन जीभ ला बुराई ले अऊ अपन होंठ ला छल के बात करे से रोके रहय। दरअसल एकर शांति से भी घलोक संबंध हवय, काबर कि मुंह से ज्यादा समस्या पैदा करे वाले दूसर कोनो चीज नहीं है, जे पवित्र आत्मा के अधीन नहीं। हर बहस जे शुरू होथे, वो तेकर सेती शुरू होथे, काबर कि कोनो ह कुछ कहिस, जे कोनो दूसर ला भड़काए दिस। ऊ बुराई के संग छोड़य अऊ भलाई करय, ऊ मेल मिलाप ला ढूंढय, अऊ ई मोला प्यारा हवय, ई मोला मयारू हवय, ऊ ला ढूंढव। ओमन ई नहीं कहिस, ओकर बर प्रार्थना करो, उही आशा करो, इच्छा करो। ऊ कहिस, तुमन ला ओला खोजे ल होही, ओकर पाछू जाए होही। ऊ शांति ला खोजो, सहमति, नैतिक संघर्ष, डर अऊ उत्तेजित मनभाव ले अशांत ना हो, ओला ऊ खोजना हवय उत्सुकता ले। एक बड़े शक्तिशाली शब्द हवय, ओला खोजो, ओकर पाछू जावो, अपन पूरा दिल ले, अपन पूरा शक्ति ले। देखो, कतेक बरस के अनिश्चितता अऊ कुंठा अऊ असंतुष्टि अऊ चिंता अऊ क्रोध अऊ कड़वाहट अऊ नाराजगी अऊ द्वेषपूर्ण रहिके अऊ घायल भावना संग तुनक मिजाज रहिके अऊ गिरजा जाए के बाद मैं ह आखिरकार सोच्यूं, मैं शांति प्राप्त करके रहूं, चाहे मोला ओकर बर कतेक कोशिश काबर नहीं करे ल पड़े। मैं शांति ले रहे सीखूं अऊ ओकर बर जे जरूरी होही बदलाव लाहूं, चाहे ओकर बर मोला जे भी त्यागे ल पड़ही, चाहे ओकर बर परमेश्वर ला मोर संग जे भी करे ल पड़े। मैं परेशानी में नहीं जिये ल चाहत हूं अऊ मोला ई विचार आथे कि जब तक हमन ओकर बारे में आक्रामक नहीं बनबो, अऊ कबो नहीं मिलही। बशर्ते आप ऐसे इंसान मन में से एक हो, जे जन्म से शांत हवय। मोर मतलब, शायद आप इही तरह ले फेर अइसने बड़ कम होथे, अऊ यदि आप वइसने होवव, त शायद आप मोर जइसन से बिहाव करे हो, कोनो ऐसे से जेकर शख्सियत ओकर बड़ ज्यादा आक्रामक होवय। वगैरह वगैरह। इहाँ आगू लिखे हवय, केवल शांतिपूर्ण संबंध के इच्छा झन करव परमेश्वर संग, अपन संग अऊ दूसर लोग मन संग, बल्कि ओला खोजव अऊ ओकर पाछू जावव। सो, ई बड़ अहम हवय, काबर कि मोर विचार ले इहाँ एक सिलसिला हवय। आप ला सबले पहिली परमेश्वर संग शांति होय चाही, दूसर आपके अपन संग शांति होय चाही, तीसर बात ई कि तब आपके लोग मन संग शांति हो सकथे। फेर मोर विचार ले सबले बड़ समस्या मन में से एक है, हमन लोग मन संग मित्रतापूर्वक रहे के कोशिश करथन, खुद ला पसंद नहीं करथन। का कभू ई बात के सोचे हवय कि आपके अपन संग का संबंध हवय? आप जिहाँ जात हव, अपन ला पात हव। आप अपन बगैर सो नहीं सकथो, अपन बगैर खा नहीं सकथो, अपन बगैर बाथरूम नहीं जा सकथो। यदि आप खुद ला ना पसंद करहू, तो बड़ व्यथित होहू। परमेश्वर संग शांति, मैं एकर बारे में थोड़किन बताहूँ। यदि आप परमेश्वर संग शांति चाहत हो, तो आप ला अपन पाप के पश्चाताप करे ल होही, ओकर से मुड़े ल होही, ओकर संग संबंध चाहे ल होही। चलो, हमन ई मानथन कि एक मसीही हवं, अऊ शायद आप उ मूर्ख मसीही मन में से ह, जे परमेश्वर से तेकर सेती नाराज होथे, काबर कि ओकर जीवन वइसने नहीं है, जइसने चाहत हे। आप शायद ये नहीं मानहू कि आप परमेश्वर से नाराज हव, फेर सच है कि बड़ लोग मन परमेश्वर के प्रति घटिया रुख होथे ओमन के, ओमन ला पता होथे, मानो परमेश्वर ला ओकर मन के कोनो कर्ज देना है। आखिर मैं ह प्रार्थना करे रहेंव, विश्वास करे रहेंव, गिरजा गे रहेंव, दान दे रहेंव, फेर अब देखो। फेर ई संभव हवय कि आप परमेश्वर ला बतावत हो, आप ला का चाही, फेर आप ई नहीं जान पाए कि वो का चाहत हे। बड़ घाव हमन परमेश्वर ला अपन योजना देथन अउ फेर ओकर से नाराज होथन, काबर कि ऊ ओला सफल नहीं बनाथे। हमन ला योजना बना के परमेश्वर ला ओला सफल करे बर प्रार्थना नहीं करना है। हमन ला प्रार्थना करके पता लगाना है परमेश्वर के योजना। हालेलुया। 1 कुरिन्थियों 2:2, पौलुस ह कुछु कहिस, जे मोला महत्वपूर्ण लगथे। वो कहिस, "मैं ह ठान ले रहेंव कि क्रूस ऊपर चढ़ाए गे मसीह ला छोड़ के अउ कोनो ला नइं जानहूं।" पौलुस बुद्धिमान अउ उच्च शिक्षित इंसान रहिस अउ परमेश्वर संग अपन चाल से सब बात समझ के कोशिश से तंग आ गे रहिस अउ कहिस, "मोला ई जाने के जरूरत नहीं, अइसने काबर होए रहिस, वइसने काबर होए रहिस, काबर एक चेला ह अइसने होए, काबर एक कष्ट उठाथे, दूसर नहीं। मोला ई सबो समझे के कोशिश नहीं करना, मोला केवल मसीह ला जाने के जरूरत हवे। मैं परमेश्वर ला जानथों, ओकर चरित्र अउ ई जानथों कि बने हवय अउ मोर से मया करथे, मैं जानथों, मैं ओकर ऊपर विश्वास कर सकथों। मोर बर हर बात के कारण समझना जरूरी नहीं हवय। मोला जरूरत है केवल परमेश्वर ऊपर विश्वास करे के।" बाइबल के अनुसार हमन थोड़किन थोड़किन करके जानथन। हमन परमेश्वर ला कभो पूरा समझ नहीं सकथन। हमर ओकर सम्मान करे के एक कारण ई हवय कि परमेश्वर के एक रहस्यमय हिस्सा हवय, जेकर से कतेक महान हवय, जेकर हमन झन समझे के काबिल होही। 1 कुरिन्थिया 10:9-10 हमन ला थोड़किन समझ देथे, उ खतरा के बारे म जे परमेश्वर से मतभेद होथे। मैं जानथों कि आप मन बड़ मासूम दिखथों, फेर मैं दावे से कह सकथों कि इहाँ कुछ लोग मन हवय, जे परमेश्वर ले नाराज हवय। आप शायद अपन शब्द म ओकर बखान नहीं करे। आपके आत्मा में असंतुष्टि हवय, काबर कि सब वैसे नहीं होइस, जइसने आप चाहत हव। मोला हाल ही म एक औरत ह बताए रहिस कि वो कतेक साल ले परमेश्वर ले नाराज रहिस। 50 साल के होए पर भी घलोक ओकर बिहाव नहीं होए रहिस। एक चीज जेकर बर वो परमेश्वर से प्रार्थना करे आए रहिस, वो रहिस एक पति। ओला ये समझ नहीं आत रहिस, वो बने मसीही बने की कोशिश करत रहिस, परमेश्वर ऊपर निहचा करत रहिस, गिरजा जात रहिस, लोग मन के आशीष बने के कोशिश करत रहिस, अउ एक चीज जे उ चाहत रहिस, वो नहीं होवत रहिस ओकर जीवन म। आखिरकार ओहा उ मांगे बंद करके परमेश्वर से कहिस, "मैं खुश रह सकथों, चाहे मोर पति होय या ना होय।" तब ओहा ओला एक पति दिस, वो एक बने पति रहिस, अउ जब ओकर शादी के 10 बरस होए रहिस, ओकर पति ह एक साधारण ऑपरेशन बर अस्पताल गिस, जिहां ओला संक्रमण होइस अउ उ मर गिस। अब कोन ई समझ सकथे? हमन नहीं समझ सकथन। ओला चुनाव करे ल पड़िस, ओकर संग गुजारे 10 बरस के कदर करे के, कड़वा बने के बजाय, सिर्फ तेकर सेती कि कुछ बुरा हो गे रिहिस, जेला ओ स्वीकार या समझ नइं पात रिहिस। परमेश्वर ले नाराज झन होवो। एक उही हवय, जे आपके मदद कर सकथे। जब हमन परमेश्वर से नाराज होथन या अपन जीवन के परिस्थिति बर क्रोधित होथन, हमन सबले पहिली शिकायत करे ल शुरू करथन, जे बड़ खतरनाक होथे। बात दोबारा एकरी ऊपर आथे कि यदि हमन ला जीवन के आनंद ले अउ बने दिन देखना हवय, चाहे वो बने प्रकट ना होवय, तो अपन जीभ ला बुराई ले दूर रखो। एमे शामिल हवय शिकायत करना, बुदबुदाना, भुनभुनाना। यकीनन कोनो कभू शिकायत नहीं करथे, आप ला देख के ऐसे ही लागत हे। 1 कुरिन्थिया 10:9 के अनुसार, अउ ना हमन प्रभु ला परखेन, ओकर धैर्य ना परखेन, अउ ओकर बर एक समस्या बनेन। आप सोचथो, आप ला समस्या हवय, मोला विश्वास हवय, परमेश्वर कतेक घाव हमन ला देख के सोचत होही, का समस्या हवय? मोला सहन करे ल पड़थे अरबों खरबों चिड़चिड़ा, शिकायत अउ भिनभिनाता बच्चा, जे कभू खुश नहीं होथे। मैं जे भी करंव अउ ना ओकर भलाई के फायदा उठाओ, जैसे ओमे से कतेक झन ह करिस अउ सांप मन के द्वारा नाश करे गिस। अब आप ला समझना चाहिए कतेक महत्वपूर्ण हवय, अउ ना ते कुड़कुड़ावा, जे रीति ले ओमे से कतेक झन कुड़कुड़ाइस अउ नाश करे वाले मन के द्वारा नाश करे गिस। इस्राएली मन ह जंगल म से अपन छोटे से यात्रा के दौरान, जे किहिस 11 दिन की यात्रा ऊपर ओमन लग गिस 40 बरस, अउ ओमे से ज्यादातर झन ला सफलता नहीं मिलिस, अउ तेकर सेती परिजी, हित्ती, नबूसी झन इत्यादि ओकर मन के शत्रु नहीं रिहिस, जेकर से ओमन चाहत रिहिस परमेश्वर ओमन ला मुक्ति देवाथे। ऊ ओकर रुख रिहिस, जेहा ओमन 40 बरस तक रिहिस, 11 दिन के सफर करे बर। ओकर मन के गलत रुख म शामिल रिहिस शिकायत करना, भिनभिनाना। जब भी परमेश्वर ओमन ला ऊ नइं देतिस, जे ओला चाहे होतिस, ओमन बच्चा रिहिस, रोए वाले, शिकायत करे वाले। बाइबल म व्यवस्था विवरण 4:2 म लिखे हवय, "मैं तोला ले आयेंव, तोर परमेश्वर यहोवा, ऊ 40 बरस म तोला सारा जंगल के रद्दा में से तेकर सेती ले आइस कि तोला नम्र बनाय अऊ तोर परीक्षा करके ई जान ले कि तोर मन म का हवय अऊ ई कि तें ओकर आज्ञा मन के पालन करबे कि नइं। परमेश्वर के आज्ञा के पालन करना आसान होथे। फेर तब का होथे, जब कुछू हमर इच्छा अनुसार नइं होथे, अऊ ए थोड़किन समय बर नइं, बड़ समय बर? परमेश्वर संग हमर संबंध परखे जाथे। अइसे समय हमर चरित्र के परीक्षा होथे। मैं ह बड़ पहिली सब समझ के कोशिश करे छोड़ दे रहे हूँ। मैं ह बुनियादी तौर ले ये कहता हूँ कि मैं जानता हूँ परमेश्वर मोर से मया करथे अऊ मोर जीवन ऊपर एक बुलावा हवय अऊ मैं ओकर ऊपर काम करत रहूँ जब तक मैं जीवित रहूँ। मैं तब ओ कहूँ जब आसान होही अऊ तब भी जब कठिन होही। सबले उत्तम तरीका मन में से एक, जेकर से आप बढ़ा सकथो अपन आध्यात्मिक समझदारी, ई हवय अइसे तरीका ढूंढना, जेकर से आप सहमत हो सकव बहस करे के बजाय। मैं मानथव कि ज्यादा परिपक्वता प्रकट होथे, जब हमन ओ करथन, जे शांति से रहे बर जरूरी होथे। व्यवस्था विवरण 32:20 के अनुसार 1 से 1000 भागथे। सहमति के शक्ति बड़ आश्चर्यजनक हवय, अऊ अइसने लोग मन बड़ कम हवय, जे सहमति ले रहे के मूल्य दे बर तैयार हवय। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अऊ अपन मितान अऊ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अऊ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अऊ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।